अउ देख सकत हे, फैमिली पिक्चर हवे, एमा कोई अश्लील नहीं हो, नो हवे। हाँ, तो अउ आप मन के आशीर्वाद दुलार चाहिए, पब्लिक मन के, आप मन के सहयोग चाहिए, आप मन के आशीर्वाद चाहिए। जी, जी। अउ पिक्चर के नाम हवे सर? मैं राजा, तैं मोर रानी। तो संगवारी हो, माहौल ह पूरा पारिवारिक हे। अउ आप मन ला भाई लकर धकर मैं हा तो तड़फड़ अपडेट दे दूँ। सर, गाना के बात करबो तो कै ठन गाना हे पिक्चर में? एक पिक्चर में छह गाना। छह ठन गाना हे। छह गाना सब सुपर हिट है। पूरा। अभी यूट्यूब चैनल में कै ठन गाना डल अभी नहीं डले गाना, अब डली, अगला महीना से डली। जी, जी। ये शूटिंग आज कंप्लीट होए। आज पूरा कैचअप, पैकअप। संगवारी हो, आज पूरा मैं तोर राजा, तैं मोर रानी के शूटिंग ह पूरा फाइनल पैकअप हो चुके हे अउ 4 जुलाई के आने वाला हवे लकर धकर अपन नजदीकी सिनेमा घर म। सर, हमर गांव के जनता मन बहुत देखथे अउ बोलथे कि ज्यादातर थिएटर हमन ला नहीं मिल पाए या हवे त बहुत दूर दूर में हे, ओमन ला हमर जनता मन ला का बोलना चाहिए? देखो, हमन मन इंडस्ट्रीज वाला मन छत्तीसगढ़ से अउ गुजारिश करे हे कि हर गांव-गांव में थिएटर पहुंचाओ और हमन ला सहयोग करो, काबर कि हम छत्तीसगढ़ को बढ़ाए बर काम करते हैं। हाँ, आप मन के काम है शेयर करते जाना और सपोर्ट करते जाना, और बाकी पूरा छत्तीसगढ़ ला घुमाना सर के काम है। लकर धकर 4 जुलाई के मिलबो सर आप मन ला। बिल्कुल, 4 जुलाई। और ट्रेलर ला देखे के बाद संगवारी हो आप मन जानत हो कि मोर इंटरव्यू ह कैसे रहिथे। स्टार कास्ट के बात करबो त कौन कौन है? एमा स्टार कास्ट है दीपक साहू, ऐशा घोष, रजनी झांझी और बहुत सारे छत्तीसगढ़ के कलाकार। तो पुराने पुराने जितने भी कलाकार हैं, सब यहीं हैं। सब हवे। बिहाइंड the scene देखे हो, लेकिन पूरा पिक्चर ला के ट्रेलर ला देखबो, ओकर बाद पूछबो सवाल जवाब। हमर सवाल ला तो आप मन जानता हो, लगातार बार बार तड़फड़ रहिथे, इहाँ उहाँ के जात ले। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।